जोहार जम्मो संगी बगारिन, एन घोखदन का होरमर नीम दव कुना रअदर होते। ई सन्नी कुना वीडियो कमना गे मेन चाड़ इद रहचा संगी बगारो का एवंदा आलर नीम यूजीसी नेट गही तैयारी नना हेलरकदर अदिन तेंगके और मल नना हेलरकदर तो एंड़ चंदो ख़ोख़ा यूजीसी नेट गही बिड़ना मनो, तो औंगे बढ़िया से तैयारी नना एन्ने बअर की कत्था बआ लक्कन। और एवंदा बग्गे आलर तैयारी ननालदर अदिन भी तेंगके, हाँ सर एम भी नना लगदम, होले जोक मेन्ता भी डलोन यूजीसी नेट गही इया बग्गे तो मला, लेकिन जे भी लग्गी कि हाँ बरओ ईद बरना लेखा रई अदिन डलोन। और एन तनी सुना सजेशन भी चिचोन का जितना भी झारखंड नू बत्तीसों जनजाति रअनर अबड़न पढ़के ले होके, अबड़न बचके ले होके बढ़िया से, और महापुरुष जितना रअनर अदिन बढ़िया से बचके ले होके। और फिर पेपर नंबर 1 जे रहत रई, अइय्या रीजनिंग गुट्ठी जे अबड़ा 10 गो हन्नी रहत रई, अबड़ा तो पच पच गो मेन्ता मनी, तो अदिन भी बढ़िया से पढ़ना रई विस्तार से, है मला। और एन्दराम और भी बओर होले कमेंट ननके चिके, फिर एन अधिक हिसाब करे और तेंगोन। तो धइन, इन्दम सन्नी कुना मैसेज होरमा मझी नू खट्टा लक्कन।